सेवालालेर आईवाळेर जुरीवाळेर जत चालिय तारो गजर, वत काई चालेनी काळेर। गुणदोष हमेम घणो, प्रभु तू दयारो सागर छी। सद्बुद्धि द संसारेम, बस तू हमारो ईश्वर छी, बस तू हमारो ईश्वर छी। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगदम्बा मातोसरी की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। साधु माऊली। चराचरी वास्तव्य करेवाळ चैतन्य शक्ती। वा रे वा। अधिष्ठित परमात्मा भगवान सेवाभाया। हा, हा, हा। आणि स्वर्गीय हा, हा। हा, कमलाबाई। स्वर्गीय कमलाबाई दासू नायक। कमलाबाई राठोड बा, राठोड। राठोड। हा, हा। ए याडीरो 13वं पुण्यस्मरण। हा। आजेरे कार्यक्रमेन भगवंतीर चिंतन चालू छ। हा, बरं। धन्य वो माता छ। शाबास। की जेरे कार्यक्रमे पर हरी जागरण चालू छ, नामस्मरण चालू छ। हा, हा, वा, वा, वा। कारण हा, हा। संसारेम पुण्य करे असु मुक्काम जागा छ। हा, वा। चांदी सोनं दान जर किदे तरी पुण्य वच, अन्न दान किदे तरी पुण्य वच। वच बा, वच, वच, वच। खूप। खूप वच। काही पुण्य वच। परंतु हा, सेती श्रेष्ठ ये संसारेम पुण्य जर करे लिय, हा, तो एकच सळू। शाबास, शाबास। हरिमुखे बोला, हरिमुखे बोला। हरिमुखे बोला, हरिमुखे बोला। ओ, पुण्याची गणना कोण करी? पुण्याची गणना कोण करे? हो, हो। तमेन जर पुण्य करेर तमारी जीवनेम, हा, तो नामस्मरण। हा बा। ये सरीक पुण्य धरती पर कुणसी छे। हा, वा, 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 वा। ईश्वरे नामेम अतरी ताकद छ। हा, अच्छा बा, अच्छा। महाराज, नरकेम जायवाळो मनक्या, हा, हा। अधोगती जायवाळो मनक्या, हा, बरे। मनक्यारो दानव वेवाळो मनक्या। हा, हा। दुराचारी विय, पापी विय, चांडाळ विय, मूर्ख विय। वा रे वा। एरे जीवने पालट जर करतो विय तो ईश्वरे नाम करच। शाबाश, शाबाश। करतानी ये धरती पर सेती श्रेष्ठ विय, हा, हा। तो ईश्वरे नाम छ। हा, हा। आणि करतानी सेवा भाया जेदन गोद जारो तो, ओदन बदू नायकेन को, बदू। हा, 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 हा। म स्वर्गेन जारो छू के लागो, 3 दन भजन बंद मत करेस। हा, वा, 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 वा। हम जना आता तेरवी पर वगैरे भजन करायचं नी। हा, बरं। जना लोक कच, महाराज भजन कशेन चावच? हा, खरं बात कच बा। तेरवी पर। तेरवी पर। बघा लोक कच। हा, कच, कच, कच। अरे, आई वाळो जकोण ओर देह पडो तो हेट, वो पर 3 दन भजन करे लगाडो। हा, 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 हा। काई? अन तम अब कचो की भजन कसे चाव, भजन कराव। करावा, हा। परंतु महाराज, जे याडीरे बापेरे तेरवी पर मुकाबला कररे छ, हा, हा, कररे। वो भजन छेनी। शाबाश। अतरा ध्यान रखाडो। हा, वोम काई ढंग छेनी। हा, वो भजन छेनी। वो भजन छेनी। कलापथ बी छेनी, वो तमाशा छ। शाबाश। आणि वो तमाशा जे बेटा आपणे याडी बापेर ती बाळा तो वे, हा, तो जे वो याडी बापेर तमाशो किदो वे, हा, वो तमाशा बलावच। शाबाश। आणि जे बेटा याडी बापेर सेवा किदे वे, हा, वा, हा। वो भजन बलावच। वा, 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 वा। महाराज। हा, वा, हा, हा। आणि करतानी हा, बा। बडी पुण्यवान याडी छ। हा, बरं। आता रामदास महाराज, मांगीलाल माऊली, हा, हा, हा। तमारे अवल बोलो जकोण महाराज। हा, हा। हा, गजानन। गजानन महाराज, हा। म्हणजे कोई महाराज? हा, अच्छा, अच्छा, अच्छा। कोणसो महाराज आहे जी? हा। गिरधारी महाराज? हा, गिरधारी महाराज छे। हा, गिरधारीजी महाराज। हा। आणि प्रेम महाराज भी आवगो काई? अरे क्या बात। देखो, प्रेम महाराज आवगो। म्हणजे देखो, हा, कतरी पुण्यवान याडी छी। हा, अच्छा, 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 अच्छा। आणि मारो छोड दो, कारण की म जकोण आता कथा करेन आयो छू। हा, हा, हा। तो मन काही बलाय कोनी। हा, वा। पण आपणे एकनाथ भाऊर मामी छ। हा। ओरे ती मार बी मामी छ, ये नाते ती आयो छू। हा, वा, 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 वा। आणि एकच भजन करेवाळ छू, तमार वेळ लेवाळ छेनी, कारण की म सिलकीरो मनक्या छू। आत्मरूपी गणेशु केलिया स्मरण, सकळ विद्येंचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरुचे। शाबाश। राम कृष्ण हरी जय जय, राम कृष्ण हरी। हा, हा। जप तप साधन कछु नहीं लागत। जप तप साधन कछु नहीं लागत। कछु नहीं लागत। खर्च न पड़े गठरी, जय जय राम कृष्ण हरी हरी। धन संपत सब सुख के कारण। धन संपत सब सुख के कारण, सुख के कारण। ते न भूल पड़ी, जय जय। कहता कबीरा जा मुकरा नहीं। संत कबीरदास महाराज कच, जेर मनेम ईश्वरे नाम कने आयेनी, ओर बद्दल केरो। कतरा मोठो दुःख छ। कहा था कबीरा, जा मुख राम नहीं, जा मुख राम नहीं, जा मुख राम नहीं, वो मुख धूड़ पड़ी गए। मेरे भाई। वा रे। अमर छेनी ध्यानेम लेलेस, जीवडा पाणी परेरो फेस रा। अमर छेनी ध्यानेम लेलेस। अमर छेनी ध्यानेम लेलेस, जीवडा पाणी परेरो फेस, पाणी परेरो। पाणी परेरो फेस। अमर छ काई? अमर छेनी ध्यानेम लेलेस। अमर छेनी ध्यानेम लेलेस। निकळत दन डुबे वाळो छ। बोल, बोल, बोल। जन्मेन आयो जीव मरे वाळो छ। हा, भाई, मरे। भगती वेदे विशेष। अमर छेनी ध्यानेम लेलेस। मृत्यू लोकुन जन्मे छा आपण। मृत्यू लोकुर अर्थ छ, आता जन्मेवाळे मनक्यान मरणूच लागच। शाबास। ब्रह्मदेव 14 वेळा चलो गो तिथे। हा, वा, वा। 14 वेळा कल्प वेगे। ब्रह्मदेवे सरीक लोक कोनी रे, हा, तो आपण अमर, आपण रेवाळ काई? कोनी, कोनी। कोनी। आपण बी जावळ घेवळ माऊली। हा, वा। ये संसारे माहिती। पण कर भक्ती वेगो विशेष। शाबास। जन्मेन आयेची येर आठवण जर तार जीवने मा काढेर विय, हो, तो तोन आता विशेष कार्य करू। वा, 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 वा। महाराज। हा, वा। नाही तो आता किडी जन्मरी छ, मकोडाई जन्मरो छ। असे जन्माचं पण आता पशुई जन्मेन आरो छ। जन्मेन आरो पण मोठो चलो जावो छ। हा। आता रेणो जमेनी। आता ती से जन्मेन आरे छ, परंतु मानव जे छ नी, हा। ई सबने पेक्षा वेगळो छ। वा, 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 वा। आहार, निद्रा, भय, मैथुन, सर्व योनी समसमान। शाबास, शाबास, शाबास। मनुष्य देहा ब्रह्मज्ञान। वा, वा, वा। दिले उद्धवा। भगवान कच उद्धव गीता माई, हे उद्धव, हा, हा। सबनेन म सारखो वेटो छू, पण तोने ज्यादा दिनो छू। तोने म्हणजे केन? मानवेन। हा, हा। येन ब्रह्मज्ञान छ। येन खारो कळच, येन फिको कळच। फिको कळच। येन सुख कळ, येन दुःख कळच। दुःख कळ, वा, वा। ये सारी वात ये जीवने मा कळच येन। कळच, कळच। आणि करन, हा। अमर छेनी ध्यानेम ले। याडीरे पुण्यस्मरणे पर होयो नामस्मरणेती जीवन अति दिव्य बणच, याडीन सद्गती प्राप्त हो। ये याडीर छिचापरेन येर पुण्य मळो, येनु सुख मळो। येर सार 50 रुपया तेजूराव इंदुरवडीती सप्रेम भेट मळो छ। धन्यवाद। तेजराव चव्हाण। सुनील राठोड भाऊ इंदूर समिती 11 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। ये दादीर पोती अश्विनी प्रवीण जाधव, काजळेश्वर एर सामती 50 रुपया, सतीश चव्हाण माळशेलू एर सामती 50 रुपया, अंकुश पवार ग्रामपंचायत अध्यक्ष 20 रुपया। ये चालू विषय पर एकनाथ पवार एर सामती 50 रुपया। अमर छेनी ध्यानेम मेले। अमर छेनी ध्यानेम मेले। जन्मेन आयेची तुझे गाता। बोल, बोल, बोल। आये जायेर तू करला हिता। अरे वा भाई वा। साधु संतेर संदेश जीवडा। अमर छेनी ध्यानेम। देखो, दी दन वसो हम आता आयेचा। जन्म आणि मरण ये दी दन छ। आदी वचार जे प्रवास छ, ये प्रवासेम हमारे जीवनेम हम जे घडामोडी कराचा, हम जे वागाचा, हम जे बोलाचा, हम जे राचा, हम जे कर्म कराचा। काई? वोर हिशोब हमारे दुसरे दने वच। पहिलो दन हमारो काई छेनी। पहिलो दनेम काई लोक कच की बा मरेन मनक्या सोबत लायो, काई कोनी, लेजारो काई कोनी। लेजारो सोबत। पण ई बात शास्त्रेन विचारो। हा, हा। सोबत लायो ना प्रारब्ध लेन आयो तो। हा, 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 हा। आणि जारो जना कर्म लेन जारो छ। जारो छ। सोबत बी लायो तो। हा। आणि लेजारो छ बी। महाराज, हा। प्रारब्ध लेन आयो तो पण फेरणू लागत आता। हा, तर देणू लागन, फेरणू लागत। आणि कर्म? हा, हा। करन। करन। ये दी दनेर आदी वचार जे प्रवास छ, हा, वा, हा। ये प्रवासेम तो हित करेर तर जीवनेरो। शाबास, शाबास। क्यों महाराज, हित केन कळेनी? हा। हित तो बालबच्चानी कळत। हा, कळे। कोनी, कोनी, ई हित छेनी। हा, हा। हित ते करावे देवाचे भजन। हित ते करावे देवाचे भजन। हो, करोनिया मन शुद्ध भावे, करोनिया। शुद्ध भावे। हो। कसेरो हित करेर छ तमार जीवनेम आतानी? संसार तो करेर छ। सुखे बांधा माड्या घरे, नका त्यागू रांडा पोरे। केरी त्याग मत करो, घरेर त्याग मत करो। खूप पिसा कमाओ, खूप धन कमाओ, खूप मोठे हो, परंतु असोनी संसारी जीवे वेगू करी, वेद शास्त्र उभारी बाह्य सदा। बाह्य सदा। ज्ञान देव म्हणे व्यासाच्या खुणा। संसारेम रेतानी, हा, पशु नाई जीवन मत जगो। हा, वा, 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 वा। ई संसार अतरा आचो छ, कारण की ये संसारेम तुकोबा रायरो, ये संसारेम माऊली री, हा, हा। आणि ये संसारेम हरेक संत वेतानी चले गे। चले गे। परंतु संसार भी शुद्ध किदे, हा, हा। आणि जीवन भी शुद्ध करगे। वा, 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 वा। संसार बनाय हरी रूप रे सजने, घर वसेनी पाप। वा, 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 वा। देखो, तमारे संसारेम तम क्यों बता देव धुंडेन कत जावा। अबालज महाराज खूप सुंदर भजन करन चलगे इरांग। हमारे रामदास महाराज भी सुंदर भजन किदे, हा। याडीर बद्दल आणि बापे बद्दल। मस्त, मस्त। हा। मस्त। आणि आची तुती की। म तमेन एक क्यूं की ये संसारेम जेन याडी बाप कळगो, हा। वन तीर्थ, वन कती जायेर, कुणसी भगवानेन धोकेर, काई कामच छेनी। एक टूक ये संसारेम। शाबास, शाबास। म याडी बापे बद्दल क्यूं महाराज, याडी बाप हमारे दैवत बेना केवे तुम पुरावर। माय बाप हमारे दैवत बेना याडी बाप हमारे दैवत बेना। बाप हमारे दैवत बेना। श्रावण याडी बापे सारू मरो। राम प्रीतू या किदो पुरो। पुंडलिक देवेन बलावत बेना केरो। बाप हमारे दैवत बेना। हम कधी कधी जाता ना, हमेन लोक कच, महाराज, मारी याडी बापेन म पोसरो छूं। हा, हा, हा। मार भेळा छ। शाबास। तू पोसरोची, तार भेळच। म्हणजे जन्म तू घालो काई येंदून? वा, वा। येंदूर पावपट्टी खारोची, येंदूर सब खारोची, नी येंदून रकाडरोची, तो ई केरो तो म पोसरोचू। हा। अरे तोन नानक्याती मोठो किदी, तोन हांगतू कोनी आतो तो। हा, तोन पाकती बदलातू कोनी आतो तो। हा, जना समाळी तोन। कोनी काई? हा, बरं। तार पेट दुखो जना, तोन छातीप लेन सुती। हा, सुती। काळजी करन सुती, बुकच सुती। हा? बुकच सोगी। कतरा भला किदी तार। कतरा भला वेला किदी। वो दन वो हनुच की काई? कोनी नी। की म येन पोसरी छू। हा, म येन मोठ किदी छू। कोनी, कोनी। कोनी, कोनी, कोनी। हा। तार सारू पूर्ण आयुष्य खर्च करन केलो। हा, पूर्ण आयुष्य गमाना की रे। आणि रेगो तो कोण 2-4 वर्ष तू म्हणून रकाडीची तो। वा, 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 अतरा जाणे रे। हम तम काई याडी बापेर सेवा करिया। वा, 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 वा। म ऊच तमेन ई भजने माईती पुरावा देरो छू। श्रावणी याडी बापे सारू मरो। हा, हा, हा। महाराज, जना याडी बापेर अवहेलना वेगी ओर घरे माई, श्रावणेन कळगो। हा, कळगो। की मारी याडी बापेती दूजो भाव वेरो छ। वेरो छ। गाव भाव तारी लडी, रोज जाव रे चावडी, घर आंधळे बाप याडी, हा। दूजो भाव करत बोडी। शाबास। शिळे टकडा दच राबडी, लसणेरी राबडी दच रे, श्रावण मरो बडा याडी बापे सारू। आज कुणसो विय बाळ सन। हा, हा। शिरापुरी मळी खाय। वा, वा, वा। एकच दन उंदूर सोबत बाटी खादो, हा, शिरापुरी ती खारो तो। हा, हा। बेटा, कुणसो सन छ कला, सन छेनी बाई, अतरा बोल सांभळन त्याग कर लीधो। रोज खाचा ई आपण। कोनी बेटा? हा। हमेन तो ई रोज मळेनी असो। शाबास। वो दन श्रावणेन कळो। हा, अरे रे रे, खूप मोठो पाप वेगो, हा, खूप मोठो पाप वेगो। चला गो, याडी बाप पाणी मांगरे छ, पाणी वासू गो, श्रावणेर मृत्यू वेगो, ई तमने सबनेन किता मालम छ। हा, हा। श्रावण याडी बापे सारू मरो, हा, हा। राम प्रीतु यादना किदो पुरो। हा, हा, हा। परबाती दुदुंबी वाजरी ती, नंगारा वाजरे ते, राजा वेवाळो राम। हा, हा, हा। वनवास मळे बराबर वलकले दिलेन गुंडाळो, मन जास्त वेळ छेनी केन। शाबास। आणि बापेर यादना पूर्ण करे सारू 14 वर्ष वनेम निकळ चलो गो, ओर नाम छोरा छ। शाबास, शाबास। पुंडलिक देवेन बलाव, तमेन केरो दूं म पुराव। हा, हा। पुंडलिके बद्दल तो मालम ये, भगवानेन आपणो अवतार कार्य बदलेर। हा। भगवान जपी तपी योगी सारी लोकु सामू गो। हा। परंतु भगवानेन गमो कोनी। गमो। सेती मोटो श्रेष्ठ ये धरती पर कोण, हा। साधु विये, कोण भक्त विये, हा। ऊ जना देखो, हा। वो दन वोन पुंडलिक दिखाय। वा। आणि भगवान सुद्धा पुंडलिकेर लारा पुटे लारा न उभरे गो। हा। पुंडलिक, हा। म प्रसन्न छू मांग। शाबास। ऊ कला कुण छी? म कला भगवान छू। कशेन आये? कुण बलाय? ऊ कला तू बलाय कोनी ढेर, पण तार भक्ती देखन, तार प्रेम देखन, तारी याडी बापेर सेवा देखन, हा, हा। म तोन प्रसन्न वेगो। हा, ठीक छ केलागो। करतानी एक ईंट पडी ती, ईंट वठाय, लार फेकाय। ऐसा कैसा पुंडलिक धीट, हो। मागे भिरकाविली ईंट। शाबास, शाबास। आणि वो ईंटे पर परमात्मा युगे 28 विटेवरी उभा। उभा, उभा। पुंडलिक देवेन बला। युगे 28। असे छिचापर ये धरती पर वेगे, हा। ते हमारे याडी बापेन देव समजन चाले। हा, हा। महाराज, आज वो इतिहासे माई, आज वो हमारे भजने छ। शाबास, शाबास। काई? आणि हम आज याडी बापेर अतरी अवहेलना कररे छा। हा, हा। मन जास्त वेळ छेनी, म केर छेनी। याडी बाप हमारे दैवत बेना। माय बाप हमारे दैवत बेना। इतिहास देखो वाचतानी। गुरु बापेन दीनो जवानी, बुढापेम जीवन बितावत बेना। माय बाप हमारे। रोशन गोविंदा जाधव शेलगाव, ए दादीरो पोतो, एर सामती 51 रुपया। रोशनी विकास राठोड शेकापूर 50 रुपया। प्रीती लखन राठोड बोरमळी 50 रुपया। आणि हमारे वेळ वेगी तो केदी जो। आणि मनी शेवटेर चरण केर छ। इतिहास देखो वाचताणी, पुरु बापेन दिनो जवानी। शुक्राचार्य नामेरो एक दैत्यरो गुरु, ओर छोरी नाम देवयानी। ऊ तो कोण ययाती राजान दिनो, ओर सोबत कई दासी वाट लगाय। ओमा एक सुंदर आज दासी वेती जेर नाम शर्मिष्ठा। शाबाश, शाबाश। महाराज, ययाती वो देवयानी लायो, सोबत शर्मिष्ठा चली गी। हा, हा। काही दनेर बाद। काही दनेर बाद। वो ययातीरो प्रेम शर्मिष्ठा पर वेगो। वेगो, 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 हो। वो देवयानीन भूलतानी शर्मिष्ठा लार लागो। वा, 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 वा। एक दन बाप आपणे बेटी बोलेन आयो। आयो, आयो। देखो तो एकदम कुरुश वेरी ती। हा, हा। दुबळ वेगी ती। हा, हा, हा। अतरी दुबळ की देखे जाय कोनी। वा, देखे जायनी। जना बाप आपणे बेटीन देखो, बेटा। ए बेटा। तारी अवस्था कुण किदो? वा, वा, वा। केला बा। हा, हा। तार जमाई तू जे दासी दे मेलो, दासी लार लागो, मन छोड दिनो। वा, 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 वा। चार छोरा वेत्ते महाराज देवयानी। हा, हा, हा। अतरी रीस आई राजा, ओ गुरु शुक्राचार्यन। हा, हा। वो धाड धाड जातानी जना ययातीर महलेम गो, हा। आवाज दिनो, ययाती धाटो आयो, दर्शन लिदो। लिदो, लिदो। आणि केन लगो, अरे, हा, हा। म तोन मार छोरी दिनो तो, हा, हा। ओर सोबत दासी दिनो, ओ परसु प्रेम करीची आणि मार छोरीर ई दशा करनाको। हा, हा। तो म शाप दूचु की तू आबेरा बुडो होई जाईस। शाबास। महाराज, मुंडेमेर शब्द बार पडे बराबर, ययाती खळखळ वेगो, बुडो वेगो। हा, बुडो वेगो, चाले। आणि बुडो वेतानी पगे पडगो। हा, हा। पग पकडो आणि केन लगो की महाराज, हो। मारी या संसारेम खूप इच्छा बाकी रेगी, खूप भोग भोगेर बाकी रेगी। हा, काय। आणि करतानी मन ऊ शाप दो। शाबास, शाबास। मन काहीतरी ऊ शाप दो। हा, हा। आणि वो वेळा पर जना शुक्राचार्य के लगो जो, हा। म तोन ऊ शाप दूचु, दूचु। तार चार छोरा छ, हा, हा। वो जवान छ, हा, हा। वो जे छोरा तोन जवानी दे दिए, दे दिए। आणि तू जवान वे जाईस, तार छोरा बुडो वे जाय। बुडो वे जाय, वा, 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 वा। आणि महाराज, देखो, तीन छोरा जान विचारो, वो केन लगे, बा, हमार जवानी तोन देदा। हा, देते कोनी। ये संसारे भोगे ना। हा। ई काही बरोबर छ काही तू? बरोबर छेनी, बरोबर छे। आणि वो वेळा पर जना पुरु नामेरो शेवटेरो चौथो छोरा र। हा, हा। ओर सामू जना ययाती गो। गो। आणि केन लगो पुरु, मारी दशा वेगी, तार नाना मन शाप दिनो छ। हा, हा। तार जवानी मन दीची काय बेटा, थोडीशी एकदम मारी इच्छा बाकी रेगी। वा, वा, वा। केला बा, अरे जवानीच कोनी, ई पूर्ण जीवन तारोच। हा, तारोच। म तारो छू। मारेमेर हाड, मांस, लोई तारोच छे। हा, हा, ई काही हरकत छेनी देन। आणि महाराज, देखतू देखतू पुरु आपणे बापे जवानी देनाको। हा। वो छिचा पर ये संसारेमेती वेन चलेगे, वो इतिहास तमार हमार नजरेम छ। वा, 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 वा। बुढापेम जीवन बिताओ। बिताओ, आणि जना ययातीन पश्चाताप व्यो। हा, हा। की म मारे छोरार जवानी लेन ये संसारेम भोग भोगरो छू। वा, वा। आणि वो टाइमेन वो राजा पुरुन आतानी आशीर्वाद दिनो की तारे नामेती वंश चाल्य आणि करतानीन आजे लगस पुरु वंश करतानीन हम ओळखाचा। वा, वा। करतानीन। हा। याडी बाप हमारे देवत देवा। बाप हमारे देवत देवा। घट घट के तुम अंतर्यामी। हम रंग जावा तारे नामी। नाम लेनी मनिया हरामी। ते हमार पड़ेनी कामी। नाने मोठे नालो राम रामी। तारे बिना सुनो लागे। दयाळू बिना पान। धन्यवाद। याडी कमला याडीना म मारे वडीती, मार परिवारे वडीती, भगवान सेवालाल महाराज सत्संगे वडीती श्रद्धांजली समर्पित करू छू। याडीना चिर शांती मळो अशी ईश्वर चरणी प्रार्थना करू छू आणि भजनेन आतच थांबू छू। जय सेवालाल।